सऊदी अरब में परडेही पांधीअड़नि खे हज जी इजाज़त ॾेई छॾी। सॼी दुनिया मां 60,000 हज पांधीअड़ा सऊदी अची सघंदा। पांधीअड़नि लाइ वैक्सीनेशन सां गॾु 3 ॾींहं क्वारंटीना लाज़मी करार ॾिनो वियो आहे। कोरोना वायरस बाद पहिरियों भेरो सऊदी सरकार 60,000 हज पांधीअड़नि खे भले पार अचण जी इजाज़त ॾेई छॾी आहे। 18 सालनि खां घटि ऐं 60 सालनि खां वॾी ॼामार वारनि ते पाबंदी हूंदी। पांधीअड़नि खे वैक्सीनेशन सां गॾु 3 ॾींहं सऊदी अरब में क्वारंटीना थियणो पवंदो। वज़ीर आज़म जे मज़हबी मामलनि वारे सलाहकार हाफ़िज़ ताहिर महमूद अशरफी सऊदी फ़ैसिले जी तस्दीक़ कंदे चयो आहे त पाकिस्तान मां केतिरा माण्हू हज लाइ वेंदा इहो असांखे बाद में ॿुधायो वेंदो। सऊदी अरब वटि चीनी वैक्सीन रजिस्टर न हुअण सबबि पाकिस्तान लाइ नए मसइले गॾु खंयो आहे। पाकिस्तान सऊदी अरब सां राब्तो करे चीनी वैक्सीन रजिस्टर करण जी दरख़्वास्त करे छॾी आहे। पाकिस्तान मौक़िफ़ इख़्तियार कयो आहे त शहरियुनि चीन जे वैक्सीन लॻराई आहे। सिहत जे आलमी इदारे बि चीनी वैक्सीन मंज़ूर करे वरिती आहे। तंहिं करे इहा वैक्सीन सऊदी में रजिस्टर कई वञे।